पिछला 24 घंटा में 17 से 90 कोरोना संक्रमित बढ़ल, 24 जने की मृत्यु। कोरोना नियंत्रण में खटल इंस्पेक्टर के ही कोरोना से मृत्यु। रौतहट में मारपीट से एक जने की हत्या, 2 पड़ोसी गिरफ्तार। लड़की बलात्कार आ हत्या प्रकरण में प्रदर्शनकारी ऊपर प्रहरी से गोली चलेला पर 3 जने घायल। नेपाल भारत सीमा नाका खुला करेला जसपा के मांग आ उत्तर अफगानिस्तान में हवाई आक्रमण, 6 जने तालिबानी की मृत्यु। नमस्कार। 12 जिला के सिमरनगढ़ में रहल रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज, सरलाही के गोड़िया बाजार में रहल रेडियो बंधन 99.2 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.radiobadal.com, ऐसा ही radiobandhan.com। साथ ही हमारे पात्रों पर दुनिया भर में के साथ प्रसारण हो रहल बादल खबर में स्वागत करते हैं हम नूर आलम बादशाह। अब खबर विस्तार में। पिछला 24 घंटा में 1007 कोरोना संक्रमित बढ़ल बाटे। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय से दिहल आज जानकारी के अनुसार देश भर 1007 जने में संक्रमित बढ़ल बाटे। इस संगे नेपाल में कोरोना संक्रमित की संख्या 2,24,078 पुगल बा। अभी सक्रिय संक्रमित की संख्या 17,859 बाटे। ऐसे ही पिछला 24 घंटा में 2,791 संक्रमित ठीक भइल बानी लोग। ऐसा ही ई अवधि में 24 कोरोना संक्रमित की मृत्यु भइल बाटे। अभी तक कोरोना के कारण मृत्यु होखल के संख्या 1,361 पुगल बा। कोरोना संक्रमण के कारण सशस्त्र प्रहरी बल के निरीक्षक के इंस्पेक्टर नवीन बुढ़ाथोकी के निधन भइल बाटे। उनकर विराटनगर मेडिकल कॉलेज विराटनगर में इलाज के ही क्रम में बीतल रात निधन भइल सशस्त्र प्रहरी के प्रवक्ता राजू रिजाल जानकारी दिले बानी। तेरथू में स्थायी घर भइल बुढ़ाथोकी अभी 3 नंबर गन मोरंग में कार्यरत रहनी। कोरोना संक्रमण बाहेक वहाँ के अन्य दीर्घ रोग सब ना देखल गई रिजाल के कहना रहल बाटे। वहाँ के कोरोना संक्रमण नियंत्रण के ही काम में खटल रहनी। सिरहा प्रहरी से अवैध रूप में लगावल गई गांजा खेती नष्ट कैले बाटे। सिरहा के नराह गांव पालिका 2 लामा टोल में अवैध रूप में गांजा खेती के जिला प्रहरी कार्यालय सिरहा से गई प्रहरी के टोली नष्ट कैले बाटे। गोप्य सूचना के आधार में 18 जने प्रहरी के टोली पहुंच से उक्त टोल में विभिन्न स्थान में लुका छिपा के लगावल गई 1500 गांजा के झाड़ फड़ानी करके उहे स्थान में आग लगा के नष्ट कैल जिला प्रहरी कार्यालय सिरहा जनैले बाटे। रौतहट में मारपीट करके एक जने के हत्या भइल बाटे। रौतहट के बिरदावन नगर पालिका 7 सखुआ धमौरा के अमीरी पासवान के काल संझिया मारपीट करके हत्या कल गई बाटे। हत्या आरोप में प्रहरी उनकर पड़ोसी 19 वर्षीय विकास पासवान और उहे स्थान के 55 वर्षीय बिंद पासवान के पकड़ाव गई बाटे। काल संझिया विकास सहित के टोली से सोमवार के मादक पदार्थ सेवन करके घर लौटे के क्रम में अमीरी पासवान के मारपीट करके धकेल के गंभीर घायल बनल रहे। गंभीर घायल अमीरी के गौड़ा स्थित सिटी अस्पताल में इलाज के क्रम में रात के 8:15 बजे मृत्यु भइल प्रहरी जानकारी दिल बाटे। मृतक के लाश पोस्टमार्टम खातिर गौर भेजल गई। घटना के बारे में था अनुसंधान हो रहा प्रहरी जानकारी दिले बा। महोत्तरी के बर्दीवास में 6 वर्षीय बालिका बलात्कार के बाद हत्या कैले कहत शुरू भइल प्रदर्शन उग्र बनला बाद स्थिति तनावपूर्ण बनल बाटे। प्रहरी से स्थिति के नियंत्रण में लेवेला गोली चलेले पर 3 जने प्रदर्शनकारी घायल भइल बाटे। लोग घायल होखला में स्थानीय संजय न्यूपाने, श्याम कार्की, आफ्ताब आलम रहल बानी। स्थिति तनावपूर्ण बनला बाद गोली चलावल प्रहरी जनैले बाटे। घायल मध्य संजय के थप इलाज के खातिर स्थानीय अस्पताल से काठमांडू रिफर कैल गईल बाटे। अन्य के स्थानीय अस्पताल में इलाज चल रहा बा। एतवार के संझिया से बेपता भइल बर्दीवास 14 के शहीद अंसारी के 6 वर्षीय बेटी गुलबसा खातून के सोमवार के रात बोरा में राख के फेंकल अवस्था में आज सवेरे लाश मिलल रहे। प्रहरी से लड़की की हत्या कैल आशंका में गौशाला नगर पालिका 5 के 25 वर्षीय अरुण कुमार शाह के पकड़ाव कर चुकल बाटे। लड़की के लाश मिलला बाद स्थानीय आज सवेरे से आरोपित शाह के घर में आगजनी समेत कैले बा लोग। बैतडी में यात्रुवाहक जीप दुर्घटना भइला पर 5 जने की मृत्यु भइल बाटे त अन्य 4 जने घायल भइल बा। झूला घाट से सदरमुकाम गोठला पानी के तरफ आ रहल ना 21 से 16 नंबर के जीप आज दोपहरिया बुढ़ा नदी के दुर्घटना भइला पर सुदूर पश्चिम प्रदेश प्रहरी कार्यालय के प्रवक्ता एसएसपी मुकेश सिंह बताइनी। 5 जने की घटनास्थल में मृत्यु भइल बाटे। घायल 4 जने के जिला अस्पताल में इलाज चल रहल बा। घायल तथा मृतक के पहचान खुले सकल नहीं है। सप्तरी के बोधे बरसाइन नगर पालिका में अख्तियार दुरुपयोग अनुसंधान से
छापा मारल गइल बाटे। कोविड-19 रोकथाम तथा नियंत्रण खर्च में अनियमितता भइल समाचार संचार माध्यम में सार्वजनिक होला संगे कड़ा आलोचना होखे लगला बाद आयोग के इटहरी कार्यालय से नगरपालिका के कार्यालय में छापा मारल बाटे। अख्तियार से कोरोना संगे संबंधित फाइल ले गइल बाटे। नगरपालिका से कार्तिक 26 गते कोरोना रोकथाम तथा नियंत्रण में 2,21,34,00,000 खर्च भइल विवरण सार्वजनिक कैले रहे। सार्वजनिक कैल गेल खर्च विवरण में लाइफबॉय साबुन के प्रति पीस मूल्य 3,831 रुपया 42 पैसा उल्लेख भइल मिलला बाद कड़ा आलोचना भइल है। कोरोना रोकथाम तथा नियंत्रण के नाम में नगरपालिका से चरम आर्थिक अनियमितता कैल कहत स्थानीय वासी सब सूचना उपलब्ध करावेला नगरपालिका में निवेदन ही देले रहे लोग। नगरपालिका से फिर अगहन 3 गते पत्रकार सम्मेलन करके सैनिटाइजर, साबुन, झूल, मैट्रेस, मास्क, पंजा लगायत के सामग्री बाजार मूल्य अनुसार ही खरीद कैल गए स्पष्टीकरण देले रहे। जनता समाजवादी पार्टी से नेपाल भारत सीमा नाका खोला करके मांग कैल गई बाटे। आज जसपा अध्यक्ष द्वय महंत ठाकुर उपेंद्र यादव से संयुक्त वक्तव्य जारी करत ऐसन मांग राखल गई बाटे। सरकार से चैत 10 गते से अंतर्राष्ट्रीय सीमा नाका बंद कैले बा। लंबा समय नाका बंद भइला पर जीवन थप कष्टकर बनल कहत जसपा भारत संगे जुड़ल सीमा नाका तत्काल खुला करके व्यवस्थित आ सहज बनावे के मांग कैले बाटे। अफगानिस्तान के सेना से उत्तरी बाल्ख प्रांत के ग्रामीण इलाका में कईल कार्रवाई में कमती में 6 जने तालिबानी लड़ाकू मारल गई सेना जनैले बाटे। अफगान वायु सेना AAF से तालिबान के शिविर के बीतल रात लक्षित करके उक्त हमला कर गया आ ओ से और 4 जने गंभीर घायल भइल बतावल गइल बाटे। अफगान सेना देश भीतर हिंसात्मक झड़प के घटना में वृद्धि होत गइला बाद ई वर्ष के शुरू से ही देश के विभिन्न स्थान में तालिबान विद्रोही विरुद्ध सैनिक कार्रवाई कर रहल बा। मौसम संबंधी जानकारी रेडियो बादल 89 मेगाहर्ज द्वारा मापन कैल गेल अनुसार सिमरनगढ़ आ सरलाही के गोड़िया बाजार लगायत आसपास के क्षेत्र का भी के न्यूनतम तापक्रम 24 डिग्री सेल्सियस रहल बा। ऐसे ही आज सवेरे 20 दोपहर 26 डिग्री सेल्सियस रहल रहे। आज रात में 17 डिग्री सेल्सियस तापक्रम रहे का अनुमान कल गेल बाटे। ऐसे आज सवेरे 6:31 में बेर उगल है तो सजिया 5:11 में बेर डूबल बा। आज के खातिर बादल खबर इतने जाते जाते प्रमुख खबर एक बार फिर से। पिछला 24 घंटा में 17 से 90 कोरोना संक्रमित बढ़ल, 24 जने की मृत्यु। कोरोना नियंत्रण में खटल इंस्पेक्टर के कोरोना से ही मृत्यु। रौतहट में मारपीट से 1 जने की हत्या, 2 पड़ोसी गिरफ्तार। लड़की बलात्कार हत्या प्रकरण में प्रदर्शनकारी ऊपर प्रहरी से गोली चलेला पर 3 जने घायल। नेपाल भारत सीमा नाका खुला करेला जसपा के मांग आ उत्तर अफगानिस्तान में हवाई आक्रमण 6 जने तालिबानी की मृत्यु। बारह जिले के सिमरौनगढ़ में रहल रेडियो बादल 89 मेगाहर्ज, सरलाही के गोड़िया बाजार में रहल रेडियो बंधन 99.2 मेगाहर्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.radiobadal.com ऐसे ही radiobandhan.com साथे हमारे पत्र पर दुनिया भर में एक साथ प्रसारण हो रहल। बादल खबर से प्राविधिक मित्र रुस्तम सहित हम नूर आलम बादशाह के विदा दी। नमस्कार।